वफाकी काबीना की मंजूरी के बाद 27वीं आईनी तरमीम का मुसविदा सेनेट में पेश। तरमीम का मुसविदा वज़ीर कानून आज़म नज़ीर तारड़ ने पेश किया। चेयरमैन सेनेट ने बिल कानून इंसाफ की मुश्तरका कामा कमेटी के सपुर्द कर दिया। अपोजिशन का एहतजाज, अरकान का शोर शराबा। बैरिस्टर अली जफर ने कहा कि कायदे हिज़्ब इख्तिलाफ की तकर्री तक बहस नहीं हो सकती। लगता है हुकूमत और इत्तेहादी जमातों को बिल पास कराने की बहुत जल्दी है। अपोजिशन का राजा नासिर अब्बास को अपोजिशन लीडर मुकर्रर करने का मुतालबा। नायब वज़ीर आज़म वज़ीर ख़जाना इस्हाक़ डार ने कहा कि आईनी तरमीम पर सबको बहस का मौका मिलना चाहिए। आज और कल सब बहस करेंगे। वज़ीर कानून आज़म नज़ीर तारड़ ने 27वीं तरमीम का खाका भी पेश किया। दूसरी जानिब सेनेट और कौमी असम्बली की कायम कमेटी बराए कानून इंसाफ का मुश्तरका इजलास भी शुरू। इजलास में 27वीं आईनी तरमीम की मंजूरी आज ही दिए जाने का इम्कान है। The office of Chairman Joint Chief of Staff Committee shall stand abolished with effect from 27th day of November 2025. जो मौजूदा चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी हैं सर, वो भी हमारे कौमी हीरो हैं। उनके मुद्दत मुलाजमत जब उन्होंने वो अपॉइंटमेंट उनकी ख़त्म होगी, उसके बाद सर ये अहदा अबॉलिश होगा। उनके करेंसी ऑफ पीरियड में सर पार्लियामान ये सोच भी नहीं सकती कि उन्हें उस अहदे से हम महरूम करें। लेकिन इसके बाद नई तकर्री नहीं होगी, क्योंकि हमने चीफ ऑफ आर्मी स्टाफ जो हैं उन्हीं को चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस की जिम्मेदारी सौंपनी है। चेयरमैन जॉइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी का ओहदा 27 नवंबर से ख़त्म। चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस का ओहदा तख्लीक किया जाएगा। आर्मी चीफ ही चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस होंगे। आर्टिकल 248 के तहत सदर को हासिल इस्तिस्ना फौजी ओहदों पर भी लागू होगा। वज़ीर कानून आज़म नज़ीर तारड़ ने आर्टिकल 243 में मुमकिन तरमीम की वजाहत कर दी। का फील्ड मार्शल ऑफ एयरफोर्स का ओहदा ताहयात रहेगा। ताहयात वर्दी और मराहत हासिल होंगी। सदर मुमलिकत वज़ीर आज़म की सिफारिश पर तीनों मुसल्लह अफवाज के सरबराह का तकर्रुर करेंगे। किसी अफसर को फील्ड मार्शल का ओहदा देने और लेने का इख्तियार पार्लियामेंट को होगा। आला ओहदे रखने वाले अफसरान कौमी हीरोज़ करार दिए जाएंगे। आला ओहदे रखने वाले अफसरान आर्टिकल 47 के तहत हटाए जा सकेंगे। 27वीं आईनी तरमीम का मुसविदा मंसर-ए-आम पर आ गया। 27वीं तरमीम में 48 तरामीम शामिल। चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस का ओहदा तख्लीक करने के लिए आइन के आर्टिकल 243 में तरमीम तजवीज़ है। चेयरमैन जॉइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी का ओहदा तहलील। चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस का ओहदा तख्लीक करने की तजवीज़। मौजूदा चीफ ऑफ आर्मी स्टाफ चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस होंगे। वज़ीर आज़म चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस की मुशावरत से नेशनल स्ट्रेटेजिक कमांड का कमांडर मुकर्रर करेंगे। आईनी तरमीम में वफाकी आईनी अदालत के क़याम की तजवीज़ दी गई है। सुप्रीम कोर्ट से आईनी इख्तियारात वापस लेकर वफाकी आईनी अदालत को दिए जाएंगे। वफाकी आईनी अदालत आइन की तशरीह और आईनी तनाज़ात के फैसले करेगी। आईनी अदालत के फैसले मुल्क की तमाम अदालतों पर लाजिम होंगे। अज खुद नोटिस के इख्तियार से मुतालिक आइन का आर्टिकल 184 ख़त्म करने की भी तजवीज़ है। सुप्रीम कोर्ट सिर्फ अपीलों और अमूमी मुकदमात की अदालत रहेगी। वफाकी कबीना ने 27वीं तरमीम के मुसव्वदे की मंजूरी दे दी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने बाकू से कबीना इजलास की वीडियो लिंक पर सदारत की। वज़ीर आज़म का 27वीं तरमीम के मुसव्वदे की मंजूरी पर सदर मुमलिकत और इत्तेहादी जमातों के सरबराहान से इजहार तशक्कुर। कहा विफाक के सूबों के साथ रिश्ते की मजबूती और मुल्क के वसी मफाद में 27वीं आईनी तरमीम के लिए सब ने मिलकर कोशिश की। वजारत कानून और इंसाफ अटॉर्नी जनरल और उनकी टीम लायक तहसीन है। 27वीं आईनी तरमीम पर अपने कायद नवाज शरीफ को एतमाद में लिया और उनसे रहनुमाई हासिल की। सियासी और मुआशी इस्तेहकाम की बदौलत मुल्क की समत दुरुस्त हुई। मुल्क की तरक्की और खुशहाली के लिए सबको मिलकर काम करना है। को स्ट्रक्चरल एक सेंट्रल कमांड कैम कर रहे हैं, उस पर उसी तरह ही रहेगा, लेकिन वो एक यूनिफाइड हो जाएगी। जो इंडिया के साथ हमारी जंग हुई थी उसमें ये महसूस किया गया कि मॉडर्न आज वर्ल्ड में जो वारफेयर है उसमें एक सेंट्रल कमांड होनी चाहिए। 27वीं आईनी तरमीम अगले हफ्ते मंजूर हो जाएगी। वफाकी वजीर राना तनवीर की पार्लियामेंट के बाहर मीडिया से गुफ्तगू में दावा। कहा स्ट्रक्चरल सेंट्रल कमांड का क़याम अमल में लाया जा रहा है। भारत के साथ जंग के बाद महसूस किया गया यूनिफाइड कमांड होनी चाहिए। NFC से मुतालिक तरामीम को मौखर कर दिया गया है। मुसवदे में हमारी इश्तराक होती है, हमारी राय का ख्याल रखा जाता है और ये मुसवदा आवाम की बेहतरी के लिए आता है, तो लेट्स मेक इट श्योर कि फिर हम वोट करेंगे।
اگر آئینی ترمیم کے مسودے میں ہماری رائے کا احترام کیا جاتا تو ترمیم کو ووٹ دیں گے۔ ANP کے سربراہ ایمل ولی خان کی پارلیمنٹ ہاؤس میں میڈیا سے گفتگو، کہا ہماری کسی سے ذاتی لڑائی نہیں ہے، جمہوریت کو ووٹ دیں گے، ابھی تک مسودہ نہیں ملا، شکوں کا جائزہ لے کر ووٹ دینے کا فیصلہ کیا جائے گا۔ اور لوکل گورنمنٹ کا نظام ہم چاہتے ہیں۔ ہم نے اپنی ترمیم، آپ کو یاد ہوگا آئین کی، پچھلے سال جب 26ویں آئین کی ترمیم پاس ہوئی تھی تو اس کے فوراً بعد ہم نے جمع کرائی۔ موجود ہے ڈرافٹ ہمارا پورا کا پورا، اور پارلیمنٹ کا حصہ ہے، اس کو دوبارہ یہاں پر پریزنٹ کریں گے۔ ہم لوکل گورنمنٹ کا نظام چاہتے ہیں۔ متحدہ نے اپنی ترامیم 26ویں آئینی ترمیم کے وقت ہی جمع کرا دی تھی۔ MQM پاکستان کے رہنما فیصل سبزواری کی پارلیمنٹ میں میڈیا سے گفتگو، کہا ہمارا ڈرافٹ اور بل پہلے سے ہی موجود ہے، 27ویں آئینی ترمیم کے ساتھ 28ویں ترمیم کیوں نہ پیش کی جائے، اصل بات ترمیم کا ایوان میں پیش ہونا ہے۔ سندھ کے سینئر وزیر شرجیل انعام میمن کی جانب سے پیپلز پارٹی کے سینٹرل ایگزیکٹو کمیٹی کے ممبران کے اعزاز میں ظہرانہ، پارٹی کے تنظیمی امور، ملک کی سیاسی صورتحال اور آئندہ کی حکمت عملی پر تفصیلی تبادلہ خیال کیا گیا۔ شرجیل انعام میمن نے شرکاء کو سندھ میں جاری ترقیاتی منصوبوں سے آگاہ کیا۔ انہوں نے پیپلز بس سروس، EV بس سروس، سندھ پیپلز ہاؤسنگ فاؤنڈیشن اور تھر کے توانائی اور ترقیاتی منصوبوں سے متعلق بریف کیا۔ کہا موجودہ سیاسی چیلنجز کے باوجود پیپلز پارٹی وفاق کی علامت کے طور پر اپنا فعال اور تعمیری کردار ادا کرتی رہے گی۔ آذربائیجان کے یوم فتح کی تقریب، آذربائیجان کے صدر الہام علیوف کی خصوصی دعوت پر وزیر اعظم شہباز شریف کی یوم فتح تقریب میں شرکت کی گئی۔ ترک صدر رجب طیب اردوان بھی شریک ہوئے۔ پاکستان کے خصوصی دستے بھی یوم فتح کی تقریب کا حصہ تھے۔ تقریب میں پاکستان، ترکی اور آذربائیجان کے ترانے بھی بجائے گئے۔ یوم فتح آرمینیا کے خلاف 2020 میں نگارنو کاراباغ جنگ کی یاد میں منایا جاتا ہے۔ مارکہ حق نے دنیا میں پاکستان کے تصور کو بدل دیا، فیلڈ مارشل کی قیادت میں ہماری مسلح افواج نے بھارت کو منہ توڑ جواب دیا۔ وفاقی وزیر احسن اقبال کا پاکستانی ہائی کمیشن لندن میں خطاب، بولے بھارت نے خود کو علاقے کا تھانے دار سمجھ لیا تھا، ہماری مسلح افواج کی جانب سے بھارت کو دندان شکن جواب دیا گیا۔ مانچسٹر کے بعد لندن سے بھی قومی ایئر لائن کی پروازیں جلد شروع ہوں گی۔ کیمبرج یونیورسٹی کے ساتھ معاہدے کے سبب جدید ٹیکنالوجی پاکستان منتقل ہوگی۔ احسن اقبال نے پاکستانی ہائی کمیشن میں بزنس کمیونٹی سے ملاقات بھی کی۔ ایئرکرافٹ انجینئرز کی ہڑتال کا 5واں روز، قومی ایئر لائن کی 5 پروازیں منسوخ۔ قومی ایئر لائن کی 26 پروازوں سمیت 43 پروازوں کو تاخیر کا سامنا۔ قومی ایئر لائن متبادل ذرائع سے پروازوں کی کلیئرنس کرانے میں مصروف ہے۔